सांवरे, हो देणा हो तै दे दे सांवरे, क्यों ज्यादा तड़फावै सै। जय हो। ना देणा तो साफ नाट, क्यों लख दातार कुहावै सै। ना देणा तो साफ नाट, क्यों लख दातार कुहावै सै। देणा हो तै दे दे सांवरे हो। देणा हो तै दे दे सांवरे, क्यों ज्यादा तरसावै सै। ना देणा तो साफ नाट, क्यों लख दातार कुहावै सै। ना देणा तो साफ नाट, क्यों लख दातार कुहावै सै। जय हो। जय हो। नू कहण लग्या, बाबा, कि तेरे धाम के चक्कर काट काट के मैं तो हार लिया हूँ। एक तो मैं भी बड़ा जिद्दी हूँ, जब तक मेरी नहीं सुनेगा पिंड मैं भी नहीं छोड़ूंगा। ये क्या पहली बात में? के? काट काट के चक्कर मैं तेरे दर के हार लिया। ये काट काट के चक्कर मैं तो तेरे दर पे हार लिया। इब तेरा पिंड ना छोड़ूं, मन मन में पक्का धार लिया। मन मन में पक्का धार लिया। भगत तेरा भूखा रोवै। ओ! भगत तेरा भूखा रोवै, तू छप्पन भोग उड़ावै सै। ना देणा तो साफ नाट, क्यों लख दातार कुहावै सै। ना देणा तो साफ नाट, क्यों लख दातार कुहावै सै। क्या बात है उस्तादो। जय हो। जय हो, जय हो। तेरे भंडारे में कमी नहीं, न्यू कहणा दुनिया सारी का। सै। ना देणा तो साफ नाट, क्यों लखदातार कहावे सै। जय हो। हरि बोल। ओहो। जय हो। जय हो। हमारे भाई बबलू जी, भाई बबलू जी जो भाई करतार जी के भाई हैं, आपसे निवेदन कर, मुझे तो बताया गया है, आप मंच पर आकर के अपना स्थान ग्रहण करें। और हमारे भाई मेहताब जी, आपसे भी निवेदन करते हैं, आप भी सामने आएं और मंच पर अपना स्थान ग्रहण करें। हमारे भाई ये पंकज जी, इन्होंने 100 रुपए का पुरस्कार हमारी टीम के लिए भिजवाया है। मैं इनका भी बहुत बहुत स्वागत करता हूँ, धन्यवाद करता हूँ। एक बार वो भगत हाथ उठाओ जो हर ग्यारस में बाबा के धाम पे जाता है, क्योंकि यहाँ पे जितने भगत बैठे हैं ज्यादातर श्याम बाबा को मानते हैं। जाते हो ग्यारस पे? कोई तो जाता होगा, बस एक ही है, याद है तो। हाँ, एक दो ही भक्त है जो बाबा के धाम पे जाते हैं। तुम भी जाते हो? ए, देश के झूठे तुम। अरे जाते हैं, तुम ही नहीं जाते, हम जाते हैं। लेके जाते नहीं तुम इसको। पीछे तो ही चला जा, किसने लेके जावे है? नहीं, दूसरी ले जा या फिर तीसरी ले जा, कही है? हाँ। नहीं, नहीं, गलत बात। अच्छा, अच्छा, ठीक है। आओ। जय हो। और आज जो ये श्याम बाबा का प्रोग्राम हो रहा है, जो जागरण हो रहा है, उसे दो चार दिन के बाद आप इंटरनेट के माध्यम से भी देख सकते हो, अंतिल म्यूजिक के माध्यम से। मैं हर ग्यारस ने बाबा तेरे धाम पे चल के आऊं सूं। जय हो। मैं हर ग्यारस ने बाबा तेरे धाम पे चल के आऊंगा। फोकट में कोन्या मांगू, नए नए भजन सुनाऊंगा। ओ तुझे नए नए भजन सुनाऊंगा। भीमसेन ने देवण में, ओ! भीमसेन ने देवण में क्यों कंजूसी दिखलावे से? ना देना तो साफ नाट, क्यों लखदातार कहावे। ना देना तो साफ नाट, क्यों लखदातार कहावे से? ना देना तो साफ नाट, क्यों लखदातार कहावे। ना देना तो साफ नाट, क्यों लखदातार कहावे से?